बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। ذات के खाली पन का मदावा, पार्ट नंबर 60। आगे है ज़िक्र अल्लाह के बारे में। सबसे पहला जो तरीका अल्लाह ताला ने बताया है वो है सलात। रोज़ाना की 5 फ़र्ज़ नमाज़ें हमारे क़ल्ब के लिए ऑक्सीजन है। अगर हम नमाज तर्क कर देंगे तो ये ऐसे ही है जैसे हम सांस लेना बंद कर दें। जैसे हमारा जिस्मानी क़ल्ब ऑक्सीजन के बगैर काम नहीं कर सकता, उसी तरह हमारा जज्बाती क़ल्ब ज़िक्र ख़ास तौर पर नमाज के बगैर काम नहीं कर सकता। और मालिकुल मुल्क ने मखसूस औक़ात में नमाज की दवा हमें किसी ख़ास हिकमत के तहत दी है, बिल्कुल किसी डॉक्टरी नुस्खे के मानिंद। हमें दवा उन्हीं मखसूस औक़ात में खानी चाहिए जो डॉक्टर ने तजवीज़ किया हो, क्योंकि वो बेहतर जानता है कि वो क्या कर रहा है। खुदा तो किसी भी मिसाल से मावरा है और किसी भी डॉक्टर से अजीम तर है। जब वो हुक्म देता है कि फजर सूरज तुलू होने से पहले पढ़ी जाए, तो वो जानता है कि वो क्या कर रहा है। अगर जान बचाने के लिए तजवीज़ करदा डॉक्टर के नुस्खे में शामिल दवाएं हम किसी वक्त खाएं और किसी वक्त ना खाएं तो क्या होगा? अगर हम डॉक्टरी नुस्खे में शामिल दवाएं अपने वक्त की बजाय रात सोने से पहले एक ही बार खाएं तो क्या होगा? हम जानते हैं कि ज़िंदा और तंदुरुस्त रहने के लिए ज़रूरी है कि दवाओं को तजवीज़ करदा वक्त पर ही खाया जाए। नमाज क़ल्ब की ऑक्सीजन है, ये हमें ज़िंदा रखती है। इसके बावजूद हम अक्सर नमाज क़ज़ा करने का कोई ना कोई जवाज़ तराश लेते हैं। लेकिन क्या आप ये कहने का तसव्वुर कर सकते हैं, मैं इस वक्त मसरूफ़ हूँ तो मैं सांस आज रात ही को लूँगा, या मैं बाज़ार या एयरपोर्ट पर हूँ, मैं घर पहुँचकर सांस ले लूँगा। हम सांस लेने के बारे में कोई समझौता नहीं करते, क्योंकि हम जानते हैं कि ये हमें ज़िंदा रखते हैं। जान लीजिए कि नमाज आपको ज़िंदा रखती है, इसे किसी और सूरत में देखा ही नहीं जा सकता। इस हकीकत के बावजूद बहुत से लोगों के लिए रूह की ज़रूरियात पर जिस्मानी ज़रूरियात तरजीह रखती है। अगर हमें फ़ितरी हाजत रफ़ा करनी हो तो बैतुल ख़ला इस्तेमाल करने के लिए हम किसी भी हद तक पहुंच जाते हैं। हम अपने इजलास, इम्तिहान, कमरे जमात या काम की जगह कहीं भी हों, हम बैतुल ख़ला की जानिब चल देते हैं। हम इसके लिए 4 बजे सुबह जाग जाते हैं या ऐन सफ़र के दौरान भी कार रोक लेते हैं कि हमें बैतुल ख़ला जाना है। लेकिन जब नमाज का मामला हो तो अक्सर हम ऐसा नहीं करते। रमज़ान के महीने में अगर हम फजर की नमाज क़ज़ा कर बैठें तो हम खुद को गारत हुआ महसूस करते हैं। आँख खुलने पर सूरज को तुलू देखकर हम खौफज़दा हो जाते हैं। क्यों? इसलिए कि हम सहरी नहीं खा सकते। इस एक महीने के अलावा साल के बाकी 11 महीने भी फजर की नमाज का क़ज़ा होना एक अलमिया है। लेकिन बाकी 11 महीने क्या होता है? अगर हम नींद से बेदार ना होने की वजह से फजर की नमाज अदा ना कर सकें तो हम मैदे में एक वक्त की खुराक ना पहुंचने पर तो गमगीन हो जाते हैं, लेकिन हमारी रूह भूख से जाम बलब है, इसकी हमें कोई फिक्र नहीं। रोज़े जज़ा जिस शे के बारे में हमसे पहला सवाल किया जाएगा वो नमाज है। सुनन निसाई किताब में हदीस है, आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, क़यामत के दिन सबसे पहले बंदे से इसकी नमाज के बारे में बास पुरस होगी। अगर वो पूरी मिली तो पूरी लिख दी जाएगी, और अगर इसमें कुछ कमी हुई तो अल्लाह ताला कहेगा, देखो तुम इसके पास कोई निफिल पा रहे हो कि जिसके ज़रिए फ़राइज़ इसने ज़ाया किए हों, इसे पूरा किया जा सके। फिर बाकी तमाम अमाल भी इसके मुताबिक जारी होंगे। कुरान मजीद में अल्लाह सुब्हानहू तआला ने इंसानी फितरत के एक अमीर गोशे को बयान फरमाया है, और अल्लाह फरमाता है, आयत नंबर 19 से 21 और सूरत नंबर है 70। इंसान बेसब्रा पैदा किया गया है। जब इस पर मुसीबत आती है तो घबरा उठता है, और जब उसे खुशहाली नसीब होती है तो बुखल करने लगता है। लेकिन इंसानी फितरत के मुतालिक ये सच्चाई बयान करने के बाद कुछ ऐसे लोगों का भी जिक्र किया है कि जो लोग मुश्किल पड़ने पर खौफज़दा नहीं होते, और जब उन पर रहमत की जाती है तो वो बखील नहीं बनते।
اللہ فرماتا ہے سورہ نمبر 70 آیت نمبر 22 اور 23، اگر وہ لوگ اس عیب سے بچے ہوئے ہیں جو نماز پڑھنے والے ہیں، جو اپنی نماز کی ہمیشہ پابندی کرتے ہیں۔ خود نماز خوف اور سرد مہری کے مابین روک بن جاتی ہے۔ جب اللہ سبحانہ تعالیٰ نے جناب موسیٰ سے کلام فرمایا تو پہلا حکم انہیں دیا گیا وہ خدا کو یاد کرنے کے لیے نماز قائم کرنے کا حکم تھا۔ اللہ نے اعلان فرمایا قرآن میں سورہ نمبر 20 آیت نمبر 13 اور 14، اور میں نے تجھ کو چن لیا ہے، سن جو کچھ وہی کیا جاتا ہے میں ہی اللہ ہوں، میرے سوا کوئی خدا نہیں ہے، بس تو میری بندگی کر اور میری یاد کے لیے نماز قائم کر۔ ہمیں صرف نماز کی ادائیگی کا نہیں بلکہ اپنی زندگیوں میں نماز قائم کرنے کا حکم دیا گیا ہے۔ اس کا مطلب یہ ہے کہ ہمیں نماز صرف اس وقت ادا نہیں کرنی چاہیے جب سہولت یا جب ہم ایسا کرنا چاہیں۔ نماز کوئی ایسی شے نہیں جو ہم بعض اوقات ادا کر لیں، نماز کوئی ایسی شے نہیں جو صرف رمضان میں یا بڑی رسومات کے موقع پر یا تعطیلات میں ادا کی جائے۔ یہ کوئی ایسی شے نہیں جو ہم خوش ہونے کی صورت میں کریں یا صرف اسی وقت اس کی ادائیگی کریں جب ہمیں کسی شے کی ضرورت ہو اور ہم اس کے لیے اتاولے ہو رہے ہوں۔ یہ کوئی ایسی شے نہیں جس کی ادائیگی اس وقت کریں جب ہم روحانی طور پر بلندی پر ہوں، لیکن جب ہم مزید ایسا محسوس نہ کریں تو اسے ترک کر دیں۔ نماز قائم کرنے کا مطلب یہ ہے کہ یہ مستقل ہے، ہماری زندگیوں میں اس پر بھاؤ تاؤ کرنے کی گنجائش نہیں ہے۔ آکسیجن کی مانند سانس لینے کی مانند ہم اس وقت بھی سانس لیتے ہیں جب بلند ہوں اور اس وقت بھی جب گرے ہوئے ہوں۔ ہم اس وقت بھی سانس لیتے ہیں جب ہم اپنی مرضی کی چیز حاصل کر لیتے ہیں، اور ہم اس وقت بھی سانس لیتے ہیں جب ہم اسے حاصل نہیں کر پاتے، تب بھی سانس لیتے ہیں۔ ہم سانس لیتے ہیں جب ہم فارغ ہوں اور تب بھی سانس لیتے ہیں جب مصروف ہوں۔ جب تک ہم زندہ رہیں سانس لیتے رہتے ہیں، اس پر بھاؤ تاؤ نہیں ہو سکتا۔ نماز قائم کرنے کے معنی یہ ہیں، جب ہم یہ کرتے ہیں، جب ہم اپنی زندگیوں میں حقیقی معنوں میں نماز قائم کرتے ہیں تو ہمیں ایک خصوصی قوت سے نوازا جاتا ہے۔ نماز نقصان دہ چیزوں کے سامنے ڈھال ہے، شیطان سے بچاؤ کی ڈھال ہے، اور یہ خود ہمارے نفس کے خلاف ڈھال کا کام کرتی ہے۔ یہ گناہ کے مقابلے میں مزاحمت ہے، یہ تزکیہ ہے، لیکن نماز اس سب کچھ کے علاوہ ایک خاص لچک بھی مہیا کرتی ہے۔ جہاں انسان کی فطرت میں یہ چیز شامل ہے کہ وہ مشکل کے دوران خوفزدہ ہو جاتا ہے، وہیں نماز قائم کرنے والا اس خوف سے محفوظ رہتا ہے۔ جو نماز قائم کرتا ہے اسے خدا کی جانب سے چیلنجوں اور مشکلات کا مقابلہ کرنے کے لیے خاص طرح کی لچک کا تحفہ ملتا ہے۔ یہ روحانی مدافعتی نظام ہے۔ وہ لوگ جو راحت کے وقت میں اللہ کو یاد کرتے ہیں، اللہ مشکلات کے دوران انہیں ثابت قدمی عطا فرماتا ہے۔ اللہ فرماتا ہے قرآن میں سورہ نمبر 47 آیت نمبر 7، اے لوگو جو ایمان لائے ہو، اگر تم اللہ کی مدد کرو گے تو وہ تمہاری مدد کرے گا اور تمہارے قدم مضبوط جما دے گا۔